के बेरा था ना, मेरा सपना था कि पढ़ लिख के टीचर लागूं। मन्ने पढ़ना है, कर ले ना किते ते नौकरी नाकरी, देख ले तू। अर उस खेत में तो जाके भरोटी कौन ल्यावैगा? भाभी, भाई ल्यावैगा भरोटी तो। यो ना, घणी जबान ना लड़ावे। भाभी। जुकर खाण में मुंह चाले है ना, न्यू काम में भी मुंह चालना चाहिए। अपणा आपे दिखण लाग रहा है, चोर की दाढ़ी में तिनका। भाभी, किसी बहकी बहकी बात करे है, मैं क्यों करूँ था चोरी? पक्का यो है चोर। बाबू, तेरी उम्र का आदमी गैल ब्याह करे है, ऊपर तो वो लंगड़ा है और दो बालक उसके पहले है। पैक हो गया, पैक। हो गया। समीर, हाँ? ले टिफिन, एक काम करियो, वो दोपहर में लंच होगा ना, तो दोनों भाई इकट्ठे ही कर लियो। के बात है? आज उसका तमन्ना के हो रहा है? भाई। तमन्ना का बुखार हो गया, और शाम ने मैं तन्ने कहूँ, शाम की छोड़, तो इबे उसने डॉक्टर के ले जा, आज छुट्टी मार ले। भाभी, तन्ने बेरा ना प्राइवेट काम का, सांझ ने ल्या दूँ उसकी दवाई। भाई, सांझ ना करनी, दोपहर है, ज्यादा आधा दिन तो काम। कोई ना भाभी, न्यू कर लिए तू, दोपहर ले जी छेती, तै दवाई ले जी। भाई। यो महाराज आ गया, इसकी सुन लो। हाँ, सुन लो। भाई, तो दे दो रुपये, बाबू ने भी कह दी। रोहित, किसी बात करे है? बाबू के कौन सा खाता में तो लिकड़े हैं? अरे, ये सवेरे लिकड़ के जावे, शाम ना आके बड़े हैं। ऊपर तो महीना का आखिरी दिन चाल रहा है, कित तै ल्यावेंगे पैसे? 1000 रुपये बच रहे हैं घर में, और वह तमन्ना हवा खाट में पड़ी, उसकी वो दवाई आ जाएंगी। भाभी, इनने बेरा है, बैठे खां ये तो, कमावें जिद बेरा पाटेगा भाई। तो हमने कौन से दे दिए भाई? तेरे का कॉलेज में नहीं जाऊंगा ना, फीस जमा नहीं कराई तो कॉलेज में तो काढ देंगे। तो टाल कर दे, के जरूरी कॉलेज में जाना? घणा पढ़ना जरूरी सै, एमबीबीएस बनेगा तू। और ऊपर तो देखे ना, नू तो वा खुशी जावे है। भाभी, के जान में जाओ है, 3 दिन में एक दिन जान दो तम। अच्छा, तू के चाहवे है, उन्हें पीजी में छोड़ दिया, फेर ठीक सै, घर के खर्चे तो पाड़ने मुश्किल हो रहे हैं। और दूसरी बात, ब्याहण जोगी हो रही सै, घर का लखण लेवेगी कि ना? जना सिखाया किमे तो न्यू कह देंगे, माँ तो थी कोनी और भाभी रांडां ने किमे कोनी सिखा। म्हारे ती गाल बकवा दे तू। तो करे तो भाभी काम में। के करे सै? 8 बजे तो वा सुत्ती उठे सै, फेर वा किताबां ने लेके बैठ ज्या है, इसा ही तू हो रहा है। और ये दोनों देख तेरे भाइयां ने, ओडर थे ना जब जिम्मेदारी ठा ली थी, तू कद समझेगा? ठीक सै भाभी, पढ़ण भी कोन दो, सारा सारा दिन खेत के लगाए रखो। अरे वो ज्यादा ना बोले एक तो, ठीक सै ना, जितनी उम्र है उतना ही बोल्या कर। ना भाई, नौकरी लाग जाए फिर, क्यों करना पड़ा खेती का? तो पढ़ण लाग रहा भाई, तम रुपये तो कोन देंदे। पढ़ण लाग रहा। पढ़ लिख के के वकील लागेगा तू? ठीक सै भाई। अरे मैं नू कहूँ था, बाबू की दवाई ला दियो, दवाई खत्म हो रही है। ले, ले। और खर्चा बढ़ा दिया इसने तो इब। एक बात बताऊं रोहित, बाबू है ना, बालक कोनी रह रहा, समझदार सै वो, बुढ़ा हो रहा है। वो लेवे है, उस होक्का ने भर के बैठ ज्या है। दिन में स्याणा 50 होक्के पीवे सै और 50 बार चाह पीवे है। वो एसिडिटी बन ज्या है, वो छाती में तमाखू बैठा पड़्या है। उन्हें समझना चाहिए, खामखा के खर्चे कोनी आड़े। अर कल मेरे ते के कहवै था, बेटा 2 किलो तमाखू ल्याके दिए। मैं तो उस तमाखू ने ल्हुको ल्हुको छिक लिया, पड़ोसियां ते मांग ल्यावे सै। तो भाई तमाखू ए तो मंगाया था, टूक तो तम दो कोन टेम पे। ओ चौधरी, घणा ना बोले, बड्डे सैं तेरे ते ये। अरे दूसरी बात, क्यां ते टूक कोन देंदे? जे टूक ए देवें ने, तो आता और रोटी कोन खा के आवे। भाई वो करवांदा हांडे बेइज्जती म्हारी। एक बात बता, जब मैं है ना सब्जी छोंकण लाग रही थी, इनका टिफिन पैक करण लाग रही थी, मखा बाबू तू 2 मिनट रुक जा, 2 मिनट में उड़ै पहुंच गया। नू लोगां ते बेइज्जती करवाण का, अक बहू टूक कोन देती टाइम पर। ठीक सै भाभी, मन्ने बेरा है थारा सारा। तू घणा ना बोल्या करे, इधर रहते कोनी काटे जा। थारी चारवाई मिलीभगत सै। नू कर ले, खेत में चल जा और खाद ल्यावा सांझ ने यो छिड़क दिए और स्प्रे कर दिए उसमें सिरसम में। भाई, खाद लेण के रुपये आ जाएंगे, कॉलेज की फीस भरने रुपये कोनी आवे। के बात है, खाद ना ल्याओ, खाओगा के गोबर है? इसका कड़ा समझ आओ है बात है। यो कॉलेज में कोन जांदा, और टिंगरे खतरा जांदा पाओगा मेरे ख्याल ते तो। मैं बताऊं, इसने तो है ना जरा सी लाग है नौकरी, इसने मिलण ते रही। क्यों, इसने तो छोटी मोटी तो करनी कोनी, सरकारी अफसर बनना है, सरकारी है ना नुए कोनी मिलती। बावला रात दिन खूब बात करे है ना, वो ही बेचारे ठेली लगाई हांडे हैं। आज की नौकरी आसान कोनी। जज लगेगा भाई साहब तो। भाई लागूंगा, कर ले के करेगा। तो जाके लाग जा। वकील बनेगा। खेत में चल जा, कोन जाना आज कॉलेज में। छोड़ो ना स्याणा। छोड़ो ना। सवेरे पहले टोक दिया, ऑफिस में जाऊं था। थम देख, सारे दिन बाहर रहोगे और इसका तो किमे कोनी बिगड़ना, ठीक है? आराम तै अपने काम पर जाओ, मैं अपना आप देख लूंगी आड़े। ठीक सै भाभी। अरे उसने दवाई लाइए दिन में। हाँ, मैं दवा ल्याऊंगी। और तसल्ली कोनी खेत में जाओगा, इसने खेत में भेज दिया आज। मैं आपे भेज दूंगी। ना खेती का करांगे तो खावांगे के? एकला नौकरियां तै पूरे पटै हैं के? चल रे, लेट होवां, चल। चल। जाओ। तमन्ना, तमन्ना। हाँ। ओहो, जमा ए तपै है तू तो। एक काम कर, थोड़ा बहुत किमे खा ले, और फिर तन्नै दवाई दुआ ल्याऊंगी। मूंग चावलां की खिचड़ी बना दूं थोड़ी? ना बेबे, मेरा क्याहें नै जी कोनी करता खाण का। ब्रेड ल्या दूं फिर? ना। किमे तो खागी, न्यू तो डॉक्टर भी सुआ कोनी लगावैगा फिर। तो देख लो तो थम के बनाओ। मैं है ना, एक काम करूँ, तेरा और किमे खाण नै जी नहीं करता ना, थोड़ी मैगी बना के दे दूँ, वो खा लिए, हैं? ठीक सै। और फिर दवाई भी लेके आणी है। देख, खाट में ही तू न्यू घल जाएगी ना, फिर मन्नै मुश्किल हो जाएगी एकली नै। तन्नै बेरा ही है, हंसै बोलै नहीं ना, इतना मेरा भी जी कोनी लागदा। ना, मैं दवाई ले लूंगी। चल ठीक सै, मैं मैगी ल्याऊँ हूँ बना के, तू इतना आराम कर। ठीक है बेबे। ठीक है, सो जा तू। भाई, क्यों रोण लाग रहा है? रोऊं नहीं तो और के करूं? कर्मां में रोणा लिख राख्या है। भाई धोरै फीस के रुपये मांगे थे, नाट गया। कॉलेज की भी टाल होगी इब। भाभी नै ना दिए? भाभी उल्टा मेरे सिर नै आवै है, न्यू कहै खेती ए कर ले, जाके खात मार आ खेत में। भाई, मैं के करूं, मैं खुद परेशान हो रही हूँ। तन्नै तो बेरा था ना, मेरा सपना था कि पढ़ लिख कर टीचर लागूं। टीचर बणन की बात तो बहुत दूर है, तन्नै स्टूडेंट कोनी रहण दें। मतलब भाई, मैं समझी कोनी। रहण दे बेबे, आपां नै इब समझण भी कोनी दें। इस घर में पैदा होगे, इब भुगतना पड़ेगा। भाई देख, मैं तो तेरे तै छोटी हूँ ना, मन्नै ना बेरा तू कित्ते तक कर, पर मन्नै पढ़ा, मन्नै पढ़ना है बस। कित तै पढ़ाऊं तन्नै? बाबू ती दवाई दवाण के रुपये कोनी मेरे धोरै। तो भाई मन्नै कोनी बेरा, मैं के करूं, मैं तो तेरे तै छोटी हूँ ना, मेरी आस तो तेरे पे है। खुशी, मेरे तै आस ना राखै तू। तो भाई और किस तै आस राखूं? भाभी है, वा कलियारी है कती, किताब ठा के भी ना देखण दे, किताबां नै बगा बगा और मारै है। बेरा तो तन्नै भी खुशी, अपणे घर में के चाल रहा है, लेकिन सिवाय रोण के, सुणन के, भुगतण के अलावा अपणी किस्मत में किमे भी कोनी। भाई, मेरे किमे समझ में कोनी आती, उन माँ बाप नै गाल दूं जो आपां नै इस परिस्थिति में छोड़ गए। किसे नै गाल ना दे खुशी, इब यो तो भुगतना पड़ेगा, भुगत। और चाल घर नै चालांगे, देखां के नई स्कीम बना पावांगे। भाई, तू देख लिए ना, मन्नै पढ़ना है, कर ले ना किते तै नौकरी नाकरी देख ले तू। खुशी, मेरे पै जितनी कोशिश होगी उतनी मैं करूँगा। ठीक है भाई, कर लिए कोशिश, पर मेरी एक बात ध्यान में बिठा ले, तेरी कोशिश मेरी पूरी जिंदगी के बराबर है। अगर तेरी कोशिश कामयाब होगी ना, तो मेरी जिंदगी कामयाब हो जाएगी। ठीक सै खुशी, तू जा घर नै, मेरे पै जितनी कोशिश होगी मैं उतनी करूँगा। लागे नहीं कदियों। भाभी, भाभी। तन्नै तो बेरा था ना, मेरा सपना था कि पढ़ लिख कर टीचर लागूं। मन्नै पढ़ना है, कर ले ना किते तै नौकरी नाकरी देख ले तू। भगवान, मन्नै बेरा है, मन्नै और कोई कोनी देखै, तू देखै, माफ करिए। तन्नै आच्छी ढाळ बेरा है, यो काम मैं मजबूरी में करण लाग रहा हूँ। इसके अलावा मेरे धोरै और कोई चारा कोनी। मैं मेरी बेबे नै तेरे तै भी ऊपर दर्जा दूँ। उसकी हर ख्वाहिश पूरी करण खातर मन्नै कुछ भी करणा पड़ो, मैं करूँगा। उसका मेरे अलावा इस दुनिया में है कौन? इसके अलावा मेरे धोरै और कोई चारा कोनी। समझिए और संभालिए भगवान, या चोरी मेरी मजबूरी है। खुशी। हाँ भाई। इसनै तो छोड़ बेबे, चल एक ऊपर चल। के बात होगी भाई? भाई, बात तो बता दे। चुप हो जा। भाई, बात तो बता दे। मैं न्यू कहूँ था, तेरी स्कूल की सारी फीस भर आया हूँ, स्कूल में चल जाइए। स्कूल की फीस भर आया भाई? हाँ, वो भी पूरे साल की। इब तन्ने टेंशन लेने की जरूरत कोनी, कोई किम्मे कोनी के स्कूल में। भाई, पूरे साल की? हाँ। इतने रुपये कित तै लाए थम? वो मेरा काम सै, तन्ने बस जी लगा के पढ़ना है। भाई, तमने मेरी कसम है, सच बता दो, किम्मे गलत काम तो नहीं करया भाई तने? किम्मे गलत काम कोनी करया, बस तू पढ़ ले। के चाल रहा है यो? किम्मे ना भाभी, बात करां थे। तने बात करण ना तो टेम मिल गया, वो काम कौन करेगा? इसके मारण की कोई जरूरत कोनी सै भाभी। घणा ना बोले, समझ गया? काम करे ना धाम करे। मैं करूँ। चुप रह, वा झाड़ू आधे में पड़ी, वा कौन बाहरी काढ़ेगा? मैं काढूं भाभी, थोड़ा। तू काढ लेगी भाभी? चल ना, जा, कुछ मार। हाँ, के कहा था? काढ लेगी। मेरे स्यामी बोलने की तेरी हिम्मत क्यूकर होई? तो के करूँ भाभी, तंग आ रहा हूँ रोज रोज। चुप हो जा, बोल मत, नहीं जबान ने खींच लूंगी। अरे डांगरां का काम कौन करेगा? जा उन डांगरां ने नुहा ले। तो प्या दूंगा भाभी। अरे फेर क्यों लड़े है? जा एक ना चुप चला। बाबू ने बताऊंगा, बेकाम ने मारी जागी। तू चला जा, नहीं पिट के जागा और। ठीक सै। ऊपर चले जा, पायां के मेहंदी लाग रही हो। हट जा अड़ा के। रोहित तै मन्ने नू कही थी, मैं लकड़ियां ने काट दिया कर, पर ना, एक काम भी नहीं होंदा। यो सही काम है। ए के सही सै? वो टिंगर ते ही कही थी, मैं काट दिया कर लाकड़ी, बेरा ना कड़ै। लाकड़ियां ने छोड़ दो और मेरी बात जो कह रही सूं, उस पर ध्यान दे ल्यो। क्या हो गया इब? थम तो घेर का काम में लागे रहो और घर में के चाल रहा है, उस बात का थमने बेरा ही कोनी। के चाल रहा घर में, के हो गया इब? वो टिंगर और वा टिंगरी बेरा ना के प्लानिंग करण लाग रहे थे छात पे एकले बैठ के ना। ए, कद की बात करे है तू? छात पे कोडाणी चली गई? गैलड़ी साल की बात करूँ हूँ। आज देखे और कब देखे थी? ए देखे तो ठीक है, पर वो करें के थे ऊपर बैठ के? और मैं उसने टिंगरी नू कह के गई थी, तू झाड़ू काढ लिए। झाड़ू तो आधे में छोड़ राखी थी, और ऊपर बैठ के के बेरो के प्लानिंग करे थे, और मन्ने देखते ही चुप होगी एकदम ते। हाँ, ए इसी के प्लानिंग करे थे? और तू उन्हें तो छोड़, उन्हें तो संभाल लेंगे, एक एक रैपटा लग गया, सीधे हो जाएंगे। वो मैं पूछना भूल गई थी, वो कल का ना वो गल का सेट कोनी पाण लाग रहा, तन्ने देख्या के किते? गल का सेट? मन्ने तो कोनी देख्या, कित धरया था थमने? ये वो शीशा के आगे धरया था ड्रेसिंग टेबल पे, और कल का पांदा ही ना, के बेरा किधर की भूल गई। ए बावली बेबे, तू तो दोगली बात करे है। नू कहे उड़े धरया था, और नू भी कहे बेरा कोनी कित धर दिया। ए मेरा कहण का मतलब न्यू सै, मेरा थोड़ी थोड़ी याद आवै है कि मन्ने उड़े ही धरया था, फिर हो सकै है मन्ने किते और ठा के टेक दिया हो, ज्यां तै कोनी पाण लाग रहा। कर छोड़, चल, इब तेरी आसंग बता किसी है, ठीक सै के? ना, थोड़ा बहुत फर्क है, बाकी लागता कोनी ये दवाई असर करेंगी। अरे इन बातां तो छोड़ो, तबीयत तो ठीक होती रहेगी। वो टिंगर कर टिंगरी के दोनों के थप्पड़ मारे थे मन्ने, लेकिन फिर भी शाम ही होगी। इनका इलाज बांध दो करड़ा सा। की कही, थप्पड़ मारे थे? हाँ, और फिर भी शाम ही होगी। उनका दो चार और फटकार है रे। थमने के लागे है, मन्ने मारी ना होगी, अक कहण में कसर छोड़ी होगी। ए, इनकी तो है ना, एक गाड़ी जीभ लिकड़ रही है, इनके तो भीतर बड़दी ए कोनी, ट्या, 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 ट्या। तू एक काम कर, वो भी तेरी आसंग कोनी, और ना तू स्याल ओढ़ रही। चल, मैं तेरी खातर है ना, वो चा ल्याऊँ हूँ बना के थोड़ी सी। आ जा। और वो बुढ़ला ने भी पकड़ा दियो ना, फिर प्या प्या करेगा वो। इन्ने उरे धर दे बाद में। और भाभी आण तै पहला स्कूल में लिकड़ जाऊं, ना आते सो मारो। हाँ, कड़े चाली? भाभी, स्कूल में जाऊँ थी। किसने कही है? किस तै पूछ के जाओ थी रे? भाई ने कही थी, नू स्कूल में चली जाइए। तेरा भाई तो तड़के नू कह देगा, तू छात पर डाक मार जिया, मार जाएगी? भाभी, छात पर क्यों डाक मार, मन्ने पढ़ना है ना स्कूल। तेरे ते के कही थी? घर का लक्षण सीख ले किमे, ब्याह भी करना तेरा। तो भाभी, ब्याह के तो बहुत घणा टाइम पड़ा है, उम्र थोड़ी ना हुई है। तेरी उम्र कोनी होवे, तेरी तो सारी उम्र कोनी होवे, क्यों राह हो देख गई। और देखिए, ये पट्टे पैर की ना, तू और के कुआना चाहो तू? भाभी, मैं के करूँ, थमने दूसरी बुशर्ट ल्या के कोनी दी और मेरे पे यही थी। इन्ना ने चुपचाप आगन होके ना और कपड़े बदल के ना और कर ले डांगरां का, चल। भाभी, मन्ने जाण दे स्कूल में, पेपर है मेरे सर पर कती। मैं तन्ने पढ़ाऊं के? हैं? करवाऊं तेरी एलएलबी? अक मान जाएगी नू ये? भाभी, मैं तेरा आगे हाथ जोड़ूं, मन्ने पढ़ जाण, पढ़ लेण दे ना। मैं नू कहूं, तू आता है ना, रैपटे खा लेगी मेरे तै, घणी नकटी ना बने। भाभी, मैं काम आके कर लूंगी, आज जो पहला काम था ना, मैंने वो सारा कर दिया पहला। ओहो, महारानी आके कर लेगी, वो गोबर है ना तेरी बाट देखेगा ठाणा में। ना, मैंने गोबर गेर दिया। गेर दिया? हाँ। और वो पड़्या रे, वो तासला भरया धरया, उसने कौन गेर के आवेगा? सांझ ने गेर दूंगी, एक के तासला बज रहा था वो तो। और उस खेत में तो जाके बरोटी कौन ले आवेगा? भाभी, भाई ले आवेगा बरोटी तो। यो ना, घणी जबान ना लड़ावे। भाभी। जुकर खाण में मुंह चाले है ना, न्यू काम में भी मुंह चालना चाहिए, समझ गई? ये हाथां ने है ना, हाथ है, काम में चला लिया कर, ना इन्हें काट दूंगी। भाभी, मैं काम तो करण लाग रही, काम की थोड़ी मना कर रही हूँ। मैं सिर्फ न्यू कहूँ, ईब चली जा अंदर, पेपर देण दे बस मने। तू ना, ना काटा है कि मैं ना पाड़ूं? ना भाभी, कर लूंगी चेंज। चेंज करके और 2 मिनट में मन्ने बाहर पाणी चाहिए। और जै मन्ने न्यू बेरा पाटगी, तने घर तै बाहर स्कूल खातर पांद रहा है, तो तेरी टांगों ने काट दूंगी, ध्यान रखिए। ठीक है। हाँ, काट दे ना फटाफट। कर दूं भाभी। बना के बुग्गा चाली सै। दोनों भाण भाइयां ने खून पी राख्या, तमने न्यू कोन दिखदा अक दोनों लिकड़ के सवेरे जाओ हैं। भाभी, आगे तक हम काम भी तो करण लाग रहे हैं, तमने वो कोन दिखता। गिटण ने कोनी देंदी, हैं? तो गिटण ने तो हम खुद बनावां, तम थोड़ी दो हमने घाल घाल के। ओहो, वाह जी वाह, एक तो राखण लाग रहे हाँ, ऊपर तो इतनी, कम तै कम इतनी तो पढ़ा दी, अक दुनियादारी की नॉलेज हो जाए तने। तो भाभी, आगे और पढ़ा दो ने, क्यों छोटू? एक तो मेरे घणी स्यामी ना बोल्या कर, तेरे ते कह रखी ना, घणी स्यामी ना बोल्या कर। ठीक है, मैं कर लूँ काम। कर लेगी नहीं, फटाक देसी आ जा बाहर ने, और जाके कर ले। और उसने तो मैं बताऊंगी यार। ना, हाँ, सच्ची, एक चीज और है, न्यू मन्ने न्यू बता, ये पैसे कितने लेके आई, हैं? भाभी। हाँ, बता, बता। मन्ने कोन बेरा कितने। तो किसने बेरा? हैं? ना बेरा मन्ने भाभी, पर छोड़ना दर्द हो रहा है। तू तो न्यू कहती ना, अगर मेरे तो, मन्ने फीस भरनी है, फीस के तो हमने तो दिए ना, इब स्कूल में कित चाल पड़ी? ना, मन्ने मास्टर तै कही थी। क्या कही थी? ना, मैं एक महीना बाद फीस दे देंगे, ये भी पेपर देण दो। सच्ची बता दे। सच्ची में भाभी। और मेरे तो एक चीज समझ में आ गई, मेरा 2 दिन हो गए, मेरा गल का सेट कोनी पाण लाग रहा। भाभी, मन्ने कोन बेरा कित है। सच्ची बता, कड़ै है? सच बता, मेरा कड़ै है? चोरी, चोरी करे घर में, घर में चोरी करे। भाभी, मन्ने चोरी कोनी करी, मन्ने कोनी बेरा कित है तेरा गल का सेट। तू न्यू कोनी बताओ, डट जा एक बार। भाभी। सच्ची बता, चोरी करी है ना तने? मन्ने चोरी ना करी। करी है ना? झूठ ना बोल। करी है ना चोरी? मन्ने चोरी ना करी, सच में चोरी ना करी मन्ने। तेरा भाई और आगे चल तू। चल, अगनो तू। अरे भाई सुधीर, पीसे ले गया तो यार, तो कुआड़ भी ना चढ़ाए, कै दिन और लागेंगे? बतावल कर ले ना यार, ज्यादा टाइम सै, दिमाग खराब कर। क्या हो गया? अरे भाई, इसकी साई दी थी कुआड़ा की, जंगला की। अगनो। भाभी। क्या हो गया? इब के कर दिया इसने? क्या हो गया? इब के कर दिया? महारानी चुपके चुपके तो स्कूल में जाण लाग रही है, और स्कूल की भी देखी जा, पढ़ ले हम के नाटां इसने। चोरी कर ली, मेरा हार कोनी पावै था ना, 2 दिन तक बूझूं थी। भाभी, मैं कहन तो लाग रही, मन्ने चोरी ना करी। है छोरी! झूठ ना बोल। सच बोल। भाई, मन्ने सच में चोरी कोनी करी। सच बोल। झूठ बोलण लाग रही। सच कोनी बता। तेरी भाभी झूठ बोला है। क्या लगा है? के है? अरे ओए, आवाज नीचे। एक तो घणा ना बोल्या कर तू। आवाज नीचे रखा कर तेरे। भाई, के बात होगी, बताओ। अरे बाबू, चोरी करी इसने घरां। क्यों छोरी ने मारण लाग रहे भाई, मेरी बेटी? सच्ची मारे बाबू, ताका झाकी करती डोले है या चोरी करने खातर। कद ताका झाकी कर ली? मैं तो क्या देखी खुद है। छोरी, सच्ची बता दे बीबी। भाई, मैं क्यों चोरी करूँ थी अपना ही घर में? रविंद्र, मैं आखिरी पे कहूँ, तो हाथ लगा दिया, तो लगा दिए। चुप कर जा, तेरे बाप। खड़े हो जा। अरे क्यों मारण लाग रहे? बड्डा होता है। तेरी भी बेबे लागी होगी, हाँ? फिर चोरी करी, बेबे लागे तो यार। एक मिनट रुकियो ना, बोले एक तो चोरी और ऊपर तो सीना चोरी। हैं? मेरा गल का सेट धरया था उड़े, तन्ने नहीं तो, इसने नहीं तो तन्ने चुराया होगा। हाँ। ले करो सेट। तो के सबूत है इसने सेट चुराया है? तो तन्ने लिया। फिर तन्ने चुराया है के? तन्ने चोरी करी है? मैं क्यों करूँ था चोरी मेरे घर में? ओहो, तो इतना टाडो लाग रहा ना, इसका मतलब तन्ने चोरी करी है। भाभी, मैं क्यों करूँ था चोरी मेरे घर में? ले, तेरी तो जबान ने साथ कोन देती बेटा, अपना आपे दिखण लाग रहा है, चोर की डाढ़ी में तिनका। भाभी, किसी बहकी बहकी बात करे है, मैं क्यों करूँ था चोरी? पक्का यो चोर, पक्का यो चोर है, बता। भाई, मैंने किमे कोन करया। अगन। अरे मार ना बता, भाई। किधर है यार? रविंद्र, मार ना भाई। ये कौन लगा तू? मार ना भाई। भाई, बता दे, तूने लिया हो तो क्यों पिटने लग रहा है? भाई, चाहे जान तै मार ले, मन्ने कोन करी चोरी। बता दे किधर है बीबी? भाई, क्यूकर समझाऊं, कोन करी मन्ने चोरी। देख भाई, बात घर की घर में रह जाएगी। बता दे, कित सै? भाई। बात जद बताऊंगा, जद मन्ने चोरी करी होगी। क्यों? सोम, इसकै धरै ना दो चार। या घर में कौन रह हो रहा है? ना मन्ने लिया, ना भाभी ने लिया, ना तमन्ना ने लिया, ना इसने लिया। मन्ने के रह कौन है? या तो तू और या यो। सुन रोहित, हम तेरे जमा हाथ नी लगावां, तू प्यार तै न्यू बता दे, अक वो हार तन्ने चोरी करया है, तन्ने है ना, तेरी बेबे की कसम लाग गई। तन्ने तो बेरा था ना, मेरा सपना था कि पढ़ लिख कर टीचर लागूं। भाभी, कोन्या करी मन्ने चोरी। देख मेरी बात सुन, मन्ने न्यू तो बेरा है, तीनवां में तै एक चोर सै पक्का। ठीक है, और आज के बाद है ना, तम एक ए शर्त पे इस घर में रहोगे, वो घेर पड़या है ना, उसमें बैठक में रहोगे तीनों जणे। जै आड़ै मन्ने भीतर देहली के भीतर एक का भी पैर देख लिया ना, तो न्यू सोच लियो थारे टाकणे काट ल्यूंगी मैं। तो भाभी, भी भीतर ए रहां बैठक में, आड़ै आण तो कोन्या द्यो तम। अरे ओ जुबान ना लड़ाओ बीबी तै। ना, एक मिनट। जितनी कहा था उतना। भाई, मारे क्यों छोरे के बार बार में? डट जा बाबू, इतनी क्यों मेर देण लाग रहा है? थाम आड़ै भीतर तो आंदे ही नहीं, उस हार के पां लाग गए जो आपे आप डिग गया वो। हमने के बेरा भाभी, और कोई आया होगा। क्यों थोपड़ी तुड़वाओ सै? तेरे हाथ टूट जाएंगे, घणा तेज ना बोले। डांट ले अपनी औलाद ने बाबू, बहुत हो गया है, क्यों शर्म कढवाओ हमारी जमा? ले ले इसने, ऐ मचा रखी। चल, चल। ले जा इन्हें पर। चल, ठीक है। अरे, उरे ना, पहले गप्पे कर इसने। भाई, गप्पे ना जानो। और आज के बाद या स्कूल में जब ना देखी, मैं बताऊंगी। तो भाभी, मैं थारे धोरै रुपये लिए हैं के? अगली जागी। अच्छा। यो कोन्या मानना भाई। चल रे। आगे न ले, डिग ले। चल। हम भी देखांगे, या स्कूल में क्यूकर जागी। या चोरी करना सीखगी सै ना, अगला घर भी जाओगी ना, तो नाक कटवा के आओगी। न्यू कहेंगे, अक चोर ब्याह दी। हाँ। अर जिसने चोरी करी होगी, अर मतलब सुंदर करी होगी के करी है? करी है। किसी बात करो। और सुंदर के बेच के आई है, तो अपनी नाक कटेगी, न्यू कह देंगे, पढ़ाई भी ना जांदी छोरी, चोरी करदी हांडै है। स्याणा, दुनिया ने तो बात पाणी चाहिए, उसका राई का फेर पाड़ बनाती आणी ना, टाइम कोन्या लगावेंगे। अर रही दूसरी बात है, कोई किसी ने ना कहवे, ना तो बाबू की गलती देखे और ना इसकी बतावे, गलती अपनी बतावेंगे। न्यू कहेंगे घर में दो दो बहू गड्ढा थी और चोरी करना इनने ना सिखाया होगा, अपने बट्टा लागेगा यो। भाभी की के, तड़कै भाई खातर भी कहेंगे गाम आले। हाँ, तो मेरी बात कान खोल के सुन लियो थम दोनों। ये टिंगरी के ऊपर तो हम नजर रखांगे और उसके ऊपर है ना रोहित पे, थम दोनों ध्यान दोगे ना, तो लोग है ना बात बनाते है नहीं, बाहर कोन्या लागेंगे और ये नाक कटवा देंगे। उसको दो चार और धरूं के, के बेरा आए भर ले तो वो। कोई ना भाभी, मेरी मानो तो न्यू कर लिया, इस टिंगरी खातर को टोह द्या, अरे इसने दबाओ उरे तै। या बात स्याणी कही देवर, मेरे तो दिमाग में ही कोन्या थी। एक काम करो, किसा लंगड़ा लुल्ला पावै ना, इन्हें काट दो इसकी रांद, अगला घर चली जाएगी। सही कहो, मैं करूँ बात आज। कर करा लियो, ओ ना खामखा ने। चल बेबे, इसकी तो ऊँ भी आसंग कोनी। और जाके एक बार डॉक्टर तै मिल आइए, न्यू को के ज्ञान करेगा, एक महीना हो गया खाट में पड़ी ने। बाबू। बेटा। यो तो कोई जीणा में जीणा कोनी। एक काम करां, आपां जहर खा के मरे जावां तीनों। किसी बावली बात करे खुशी तू, बाबू समझा इसने, अगर आप मर गए तो उनके खुले पर्दे हो जाएंगे और राजी होंगे वे। रोहित, वो तो खुशी ठीक है बेटा, मैं तो दाब लिया इसी जिंदगी में। तू बावला हो रहा है के? मैं सूं ना। अरे भगवान, मन्ने ठांदा भी कोनी रे। बाबू, नू क्यों बोलण लाग रहे हो? थारे किमे हो गया तो ये तो हमने जिंदे जी मार देंगे। बेटा, तो कुण से कुएं पड़ूं, मैं के करूं? देख, मेरी बेटी चोरी कर सके के? तू टेंशन ना ले। मेरा बेटा चोरी कर सके के? तू टेंशन ना ले बाबू, मैं हूँ, मैं दिमाग ते काम लूंगा, तू टेंशन ना ले। इस तै आच्छा नू कह दे, लिकड़ जा आड़े घर ते, हम किते जा ल्यां, किते मर जावां। किते दिहाड़ी करके अपना खा ल्यां बस। भाई, थारी के माँ मरी भाई, थारे तो भाग्य फूट गए भाई, मेरे तो फूटे फूटे। देख रे, कुण से जन्म का बदला लेण लाग रहा भगवान म्हारे ते। हाँ बेटा, बाबू। मेरे बुरे कर्म करोड़े थे कोई, जो मेरे आगे आण लाग रहे थे। ना बाबू। थारे दोनों खातर जीण लाग रहा बेटा मैं। मैं करूंगा बाबू सारी समस्या तेरे समाधान। खातर जीण लाग रहे बाबू, हमने कौन दिखे है? ये तो भाई है के आप हो। अरे थारे मरे बाद में म्हारा है भी कौन है? बेटा, कोई रास्ता नहीं दिख रहा मन्ने। ना तो धोरै पीसे, जमीन सारी मैंने नाम करवा दी। बाबू, तो बताओ ना, के करां आपां? या गलती तो आपां होगी। बेटा, उसे गलती का तो भुगतान ये भुगतण लाग रहा हूँ ना मैं। बेटा, दिन और रात दोनों रो के कटे हैं मेरे। बाबू, रोवे ना, मैं सारा सुलट लूंगा। अर तू खुशी, तेरी पढ़ाई पे ध्यान दे, बाकी काम मेरा है। भाई, पढ़ाई पे ध्यान किस तरियां दूं? तन्नै बेरा ही, देख्या कोनी तन्नै, स्कूल में जाऊं थी तो कितने मारे हैं। कोनी जीण दे बेटा वे, अर ना इसनै स्कूल में जाण दे। मैं करूँ बाबू बात भाभी ते। भाई, ठीक सै, अपणा टेम खराब आ रहा है, अपणा टेम काट ले बेटा, चुप रह, तू भी ना बोल्या कर बेटा। बाबू, मैं कित बोलूं, मैं तो चुपचाप अपणे काम तै काम राखूं। बस अपणे घेर में रहो बेटा, उड़ै जाइयो ए ना। हैं? रोटी तो देंगे भूखे मरद्यां नै, ना अपणी बेटा, आड़ै बणा लिया रे, चून चान दे देंगे। बाबू, मैं पूरी कोशिश करूंगा, बाकी तम टेंशन ना ल्यो। अरे, तेरी तो देखी जा बेटा, इस पे भी दया नहीं आती, देख। कोई बात ना बाबू, तुम ठीक हो ना? कन्या पे दया नहीं आती भाई रे। बाबू, नरक में जगह मिलेगी उन्नै, तम टेंशन ना ल्यो। किसे राक्षस पैदा होए, देख। तम क्यों रोण लाग रहे? थारी तबीयत खराब हो जाएगी। बाबू, दवाई ली तन्नै? बेटा, दवाई कित सै, कै दिन हो लिए। ठीक सै, मैं आज शाम नै ल्याके दूंगा। अर तैं तेरी पढ़ाई पे भी ध्यान रख, थोड़ी इनकी भी मान लिया कर, डट जा तो। भाई, मानण तो लाग रही, इस तै फालतू उनकै आगै न्यार टेक दूंगी काटण खातर। न्यार टेकण की कोई जरूरत कोनी बेबे, वो कह्या करें नै, 100 दिन चोर के, एक दिन साहूकार का आवेगा। अर या तो ढलदी फिरदी छाया है, आज उरै काल परै। अर बाबू, ये गोली बच रही है, ये तो ले ले, दवाई मैं शाम तै ल्या दूंगा। ठीक सै बेटा, ले लूंगा मैं। ले लूंगा नहीं बाबू, ले ले इब्बे, अर मैं पाणी ल्याऊं हूँ। ठीक सै बेटा, 2 दिन हो लिए गोली ले लिया। ल्याऊं बाबू। बाबू, तम भी लेट जाओ। लेटो खुशी बेटा, के करूं बता, मेरी तो चिंता मिटती ही कोनी। बाबू, तुम टेंशन ना लो, और दूनी बीमार हो जाओगे। पाणी भी कोनी। बाबू नै कहूंगा तो बाबू नाटेगा। ले आऊं, नूखे बिजली पड़े थी, वो भी अपणे ही हैं, कौन नाटेगा। खुशी, ए खुशी, ये भांडे ठा ले जांदी। के बात है, तू फेर आ गया? भाभी, वो मटका पाणी खत्म हो गया था, तो पाणी लेण आया। ना, तू पाणी लेण उरै ना भाज्या, वा प्याऊ दो ढंग पै है, उड़ै तै ल्यांदा, पैर कटे हैं तेरे? भाभी, बाबू नै गोली लेणी थी अर प्याऊ घणी दूर पड़े है, जद मैं आड़ै आ गया। ठीक सै, मैं भर दूंगी इसनै, जा ए भांडे ठा ले, जमा मांज देगी। भाभी, उस दिन मेरे तै गलती होगी, मैं कुछ घणा ए बोल गया, मन्नै माफ कर दो। क्यों, आज के हो गया? सूरज कौन सी दूसरी जगह तै उग्या है के? मन्नै बेरा भाभी, तम बड्डे हो अर मेरा इतना स्यामी बोलणा अच्छा कोनी। अर रही बात हार की, मैं तमनै हार और ल्या दूंगा, तम टेंशन ना ल्यो। खाण के थारै धोरै टूक कोनी? प्रधानमंत्री है ना, हार लेके आओगा, कित तै ल्याओगा भाई? भाभी, मन्नै चाहे किसे के खुड पाड़ने पड़ो, थारा हार पक्का ल्याके दूंगा। तो तू इसका मतलब मानै वा चोरी तन्नै करी थी? ना ना भाभी, चोरी मन्नै कोनी करी, मैं तो घर की सुख शांति खातर करूँ हूँ। इन्नै बाबू रोण लाग रहा है अर खुशी रोण लाग रही है, अपणा घर पाटै कोनगा, जद कहूँ हूँ। ठीक सै देवर, किमे तो तेरै समझ में आई। अच्छी बात हो, न्यू कह्या करें, देर आए दुरुस्त आए। चल पाणी घाल के द्यूं। अर कासणा की मैं कह दूँ भाभी खुशी नै, तम टेंशन ना लियो, कर लेगी बाप पे। ठीक सै, आजा। खुशी, रोहित। हाँ भाभी। मैं न्यू कहती, खुशी नै ले जा अर जा खेत मां तै बरोटी ल्या। ठीक सै भाभी, ल्याऊं सूं। अर रसोई में रोटी धरी ही, के बेरा कितना टेम लाग जा, खा के चल्या जाइयो। ना ना भाभी, इब्बे भूखे कोनी, आके खा लेंगे। ठीक सै। ठीक सै भाभी। ले आ, ले जा। ठीक भाभी, ल्याऊं मैं, उसनै बोल ल्यूं। खुशी। हाँ भाई। एक काम कर, तेरे जूते घाल ले और मेरे जूते, चल चालांगे। कित चालांगे भाई? स्कूल और कॉलेज में। इब न्यू ही करा करांगे रोज। खेत का बहाना लिया और स्कूल और कॉलेज में चालांगे। भाई, घास और घास में मेरा दोस्त है विजय, उसनै कह दूंगा, तू टेंशन ना ले, आजा। भाई, बेरा लाग गया ना, मारेंगे। बतावैगा कौन है? तै भी ना बताइए, मैं भी कोनी बताऊं, कोनी बेरा लागै। अर ऊं भी वे उरै नै बड़ के राजी कोनी। अर 3 एक बजे आवांगे, इतणै आप आ लेंगे। देख ले भाई, मेरा मन तो मानता कोनी, उस दिन आली मार मैं भूली कोनी। अर भाई, उननै बेरा लाग गया ना, वे मार मार के अधमरा कर देंगे, ना जीवांगे ना मरांगे। तू क्यों चिंता करै है? मैं हूं ना। रूबी, मन्ने यो फैसला सोच समझ के लिया है, मेरे दोस्त ने कही थी। टेंशन ना ले, और बाबू धोरै बूझेंगे तो बाबू कह देगा बटोड़ा में जा रहे हैं, खेत कानी जा रहे हैं। ठीक है भाई, तू कह ना तो मैं भरोसा कर लूँ हूँ। आ जा बेबे, नहीं वो देख लेंगे। और आपां ने पढ़ के इनका घमंड तोड़ना है, न्यू तो ये सर के ऊपर नाचेंगे। आ जा तावली। ताऊ, ओ ताऊ, ओए, किन्ने गया? अरे मनोज। हाँ ताऊ। के बात बेटा, गठड़ी तू ले आया के? हाँ, मैं ले आया हूँ। के बात है रोहित, मेरे में फर्क समझा है किमे? ना रे, किसी बात करे बेटा, के फर्क समझूं था? ये थैली में के ले आया है? कपड़े? बेटा, चप्पल? अरे मेरे बालक किधर गए? ताऊ, ऐसे तो बोलो थोड़ा सा, उनने सुन जाएगा ना तो रासा हो जाएगा जानना। ठीक है, रोहित का साथ मन्ने ही दिया सै, और वो मन्ने ही भेजा सै। अरे बेटा, नू तो बताओ, गए किस में? स्कूल में भेजे हैं, किते और किते गए कोनी। रोहित की कॉलेज हो जाएगा, छोरी की +2 हो जाएगी। साथी रहणी बालक सां मैं रोहित, खूब अच्छी ढाल समझूं हूँ मैं उसने, उसके कामयाब होण की लगन है ताऊ। बेटा, लगन तो उन दोनों बालकां के सै, लेकिन ये होण तो दे। कोई बात कोनी ताऊ, चिंता ना करे। वो कहा करे ना, भगवान एक रास्ता बंद करे है ना, तो एक रास्ता खोलै भी है। मैं रहा रोहित का साथ देण ने, उसका बड्डा भाई बरगा ए हूँ ताऊ मैं। अरे मनोज, मेरा बेटा, अपने से वो बेगाने हो गए। देख, तेरा कितना बड़ा दिल सै बेटा, कितना तेरा एहसान भूलूंगा मैं यो। एहसान की कोई बात कोनी ताऊ। ठीक सै बेटा, भगवान तेरे उम्र लगावे। ठीक सै ताऊ, आज के बाद में भरोटी मैं ही लाया करूंगा, ठीक है? और तू है ना, किसी के आगे जिक्रा मत ना करिए इस बात का। बेटा, मैं किसे आगे क्यों जिक्रा करूंगा? और किसे स्याणा आदमी ने सही बात कही सै भाई, जरूरी कोनी जो घर ने रहे वो साथ दे, मुसीबत में काम आवे वो ही अपना हो बेटा। और भगवान तेरी जिंदगी लावे बेटा। ठीक सै तो ताऊ, मैं चालूं हूँ, मन्ने अपनी भरोटी करनी है, ठीक है? नहीं तेरी बोड़िया मारेगी। ना, ठीक सै बेटा, भगवान तेरे सुखी रखे भाई। बाबू, मेरी भाभी मनीता नू कही है, वो डांगरां का तो नार नूर गेर दो, अर काट रखा होगा, और खुशी ने कह दो, गोबर गाबर ठा देगी। बेटा, वो खेत में तै आ जाए हैं, आने आले हो रहे हैं। की बात बाबू, खेत में तै इब ले कोनी आए हैं? के टेम हो रहा है? और कल तमन्ना भी कह थी, बोली 3 बजे आओ, कदे 4 बजे आओ हैं। के चल रहा है इसा यो? बेटा, नू है, मन्ने कह रखी उन ताई, ये खेत में है ना, घास घूस पाड़न वाली आ जाए सैं, उनकी रुखाल करनी जरूरी है भाई। 3 बजे पाछे सारी चली जा है। के बात बाबू, 3 बजे पाछे खेत में चालेंगे, 5 बजे उरे पहुंचेंगे, दूध कुकर दे देंगे भैंस या फिर? कोई ना बेटा, इब आ जाए थोड़ी देर में। बाबू, वो है ना, उस तड़के कह दिए टेम तै पहुंचेंगे और नहरा नूरा काट कूट के और सुथरा काम कर लेंगे। सांझ ने बड़े पीण ना आ जाओ तामी, हैं? कह दूंगा बेटा, जरूर कह दूंगा। हाँ, और मन्ने नू लग गया है, तमन्ना कह थी, बोले किते और जा हैं, खेत में कोन जांदे वे? ना बेटा, खेत में जा सैं, और कित जा थे? बाबू, और किते जांदे हो तो ठीक सै, जो जांदे होंगे तो उनकी खाल तार दूंगा, पहला बताऊं। ना बेटा, इसी कोई बात कोनी। हाँ, तो बस यही बात होनी चाहिए, बस इसी कोई बात नहीं हो, ठीक है? ठीक है। हाँ, सानी गेर देता काट के, बच रहा हो काल आला। ठीक है। ठहरो रे। के जवाब दूंगा इन्हें भी? बालकां के पेपर भी पूरे ना होए तो। और मनीषा लागे इनके शक हो गया। के करूं राजवीर, के करूं? समझ में नहीं आती कोई बात। आज तो भड़क मिट गई। भड़क के उकड़, यो आए गया। आए गया, सुतला इसको। हाँ, के कहते हो? सुत्ते उठ उठ के आओ। तमन्ना किधर है? तमन्ना उसके आसंग है, कोई बात नहीं। के बात भाई, ठीक है ना, ये टाइम? अरे, लिकाड़ा लिकड़ रहा है। भाई, कितने बड़े डॉक्टर ने दिखा ले? ये परसों दिखा के आया था, वो बोले आराम कर, परहेज कर। परहेज तो कोन करती। ना, खाण के परहेज कोन रखदी, खा ले है तळ्या पळ्या। ताम बता भाभी, के काम था? बात या सै, वो एक मेरे ताऊ का छोरा है, दूजबर है, और उसकी बहू मर गई थी एक्सीडेंट में, और उसका पैर भी कट गया था। जो मेरा ताऊ का छोरा, मेरा भाई है, बाकी है ना, किल्ले चोखे हैं, पाँच किल्ले हैं, एक बे औलाद्या है, उसने गोद ले रख्या है, उस्से काणे हैं, वो कित लेके जाओगा? और 20 एक साल बड्डा है अपने खुशी तै। 50,000 रुपये देवे सै, अर इसनै ओट लेगा, ना तो शाम तड़का बगा है, अपणा काळा मुंह करवा देगी या। भाभी। क्यों, चोरी तो करण लाग गी। भाभी, ठीक कह तू, मन्नै तो बताई कोनी। कोई दिन पहला मेरे पर्स तै पीसे लिकड़ रहे थे, मैं क्या ना रोला हूँ घर में, मैं बताण तै रह गया। तो मुंह तो फूक दे रे। भाभी, बस न्यू सोच के मत छोड़, ये तो नहीं इसका कर करवाएंगे, टंटा काट तो अड़ता। ठीक सै, एक काम करिए, बाबू नै अर रोहित के कानां में को काढण का अपणा फर्ज है, मानेंगे तो ठीक सै, ना करणा तो आप ही नै है सारा। ठीक सै, ताम ही काढ दियो, मेरे पै कोनी लिकड़ै मुंह। ना, कोई ना, मैं कह दूंगा, कहण में के दिक्कत सै, भड़क तो अपणी मिटै है। क्यां तै दिक्कत ना, के पता के हो रह्या है? क्यां तै भाभी, उड़ै जावांगे, वो बिना काम दिमाग खराब करेंगे फिर। अरे तो कोई ना, मैं कर लूंगा बात। ठीक सै, तू बात कर लियो। हाँ। अर चालो आज ए कर लियो, बल्कि तड़कै काट देंगे रांड उड़ा उड़ो की चुन्नी। ठीक सै। और क्यों खामखा नै घणा लंगड़ लपेटा जोड़िया। नहीं है, फिर कहना तो कम तै कम, न्यू कोन कहेंगे भाई, छोरी नै कौन धक्का दिया है। आ खामखा नै। अरे ठीक सै, न्यू है बस। अर किसनै बेरा पाटैगा, किसे नै ना बेरा पाटै। ठीक है, आ जाओ। चल। के करूं, मेरे तो कुछ समझ में भी कोनी आ रहा। ये तो मन्नै उस लंगड़ा कै ब्याह देंगे। एक काम करो, इसतै तो आच्छा मैं मर ए जाऊं तो ठीक रहूंगी। के है यो? तो भाई के करूं, तू न्यू बता। के करै थी तू? तो मेरे पास रास्ता तो कोनी यार। तो मरणा कोई रास्ता है के? ए भाई, भाभी अर मन्नै बेचण लाग रही है। तो मैं रह्या, तू टेंशन क्यों ले है? और के करूं भाई मैं, मेरे तै 20 साल बड्डा है, उस गैल ब्याह करै है मेरा। तो मरणा कोई समस्या का समाधान है के बावली बेबे? हम तो जीवां तेरे खातर, पर हम आड़ै एकले के करांगे? भाई, मन्नै कोनी बेरा। भाई, मैं मरूंगी, मन्नै और कोई रास्ता कोनी दिखता। मरूंगी, मरूंगी, मरूंगी। कोनी, पागल है के यार तू? बेबे, मैं कोन जी सकूं तेरे बिना। इतना यो करण लग जा। ना भाई, मैं मरूंगी, मैं कोनी जीना चाहती। पागल ना बणै खुशी। देख, मैं उनतै लड़ लड़ के, छुप छुप के तेरे ती स्कूल में भेजी, भेजी नै, तेरी कामयाबी खातर मैंने के के कोन करया। पागल है के? खड़ी हो, संभाल अपणा आप नै। भाई, मैंने कोनी जीना, मरना है बस, मन्नै और कोन रास्ता दिखता, मैं के करूं, तू खुद बता। मैं सारी समस्या का सॉल्यूशन करूंगा। किमे सॉल्यूशन कोना, के सॉल्यूशन करूंगा? खुशी! चुप। अब की बार जब मरण की कह दी ना, तू तो मरै कोनी, मेरा मरा मुंह देखेगी। बस रो ना। पागल है के तू? हैं? के बात होगी भाई? बाबू मरण की बात कर रहे हैं। बाबू, तो और मैं करूँ के? बाबू, तेरी उम्र का आदमी गैल ब्याह करै है, ऊपर तै वो लंगड़ा है अर दो बालक उसके पहले है। तो मरण तै ठीक हो जाएगी के? किसी बात करै बेटा, या कदे हो सकै के? कदे के ही बोल लाग रहा बाबू। ना बेटा, इसी कोई बात कोनी हो सकै, तेरे कोई गलतफहमी है। ना बाबू, कोई गलतफहमी कोनी। वे मन्नै 50,000 रुपया में बेचैं हैं। मैं अपणी आंख्यां तै, कानां तै सुण के आई हूँ। हे भगवान। भाई अर भाभी ऊपर बैठे बात करण लाग रहे थे। हे भगवान, मैं के सुणन लाग रहा सूं? और कलजुग आ गया। कित जाऊं, कित मरूं मैं? इसे भी भाई होया करैं के? उननै अपणे खून का रिश्ता भी कोन देख्या के? हे भगवान, इस तरह तै मन्नै पहले ही ठा लेता तू। बाबू, मैं कोनी होण दूं तेरा रिश्ता, तू टेंशन ना ले, मैं जीऊंगा इतना वो तेरा रिश्ता कोन करै। भाई, काल परसों की बात करै थे, दो दिन में तम के कर लोगा? बाबू, बहुत होली, मैं पुलिस में केस कर दूंगा उनका। बेटा, तेरी मर्जी हो, देख ले भाई। मैं तो भाई, तन्नै केस कर दिया तो वे तन्नै जीण ना देंगे। अरे, इसी भी औलाद होया करै के, खून खून में फर्क कर दिया। अरे, एक तो माणस है, इसी भाभी जुलम करया करे के? ननद तो बहुत प्यारी हो भाभियां ने। के जुलम हो रहा है इस दुनिया में? हे भगवान, तू किते सै के नहीं? कड़े है बाबू यो भगवान? भगवान होंदा तो यो दिन देखणा ए कोनी पड़दा। अरे भगवान, तू मेरी जगह आके देख, धरती में जब बेरा पाटेगा तने बेटी का के भाव हो जाए। पहाड़ भी पिघल जाए इतने दुख लेगी तो। तू कित छुप रहा है, किते धरती पे आ जा। और मेरे वाली जगह लेके देख, तो बेरा पाटेगा बाप की आत्मा के हो जाए। अरे बेटा, तू चिंता ना करे, आज अपनी जीवन लीला भी खत्म कर लेंगे। और भगवान से जाके पूछूंगा, मेरे से कौन सा जन्म का बदला लिया से, एक एक आंसू का हिसाब ले लूंगा। ना बाबू, या गलती ना कर दियो। मैं हूं ना, मन्ने बस सुबह तक का टाइम दो, मैं सब किमे ठीक कर दूंगा। के ठीक कर देगा बेटा? नू बता मन्ने, के ठीक कर देगा? अरे मेरी बेटी ने नादान से, इसने एक बुड्ढे के लिए ब्याह से, कुछ तो शर्म आओ इनने, जमा बेशरम हो रही भाई। बाबू, टेंशन ना ले बाबू। तम बैठो, चलो। मैं तो जीते जी मार दिया भाई। ना बाबू, बाबू ने संभाल। तम कित जाओ? मैं आऊँ, सवेरे तक का टाइम दे दे बस, सब किमे ठीक कर दूंगा। चल बाबू। चलो बाबू। चल बाबू। भाई, कित जा है तू? तू टेंशन ना ले खुशी, मैं यो आया 5 मिनट में, बाबू ने संभाल। ताऊ, ताऊ, भाज, वो रोहित फांसी खा के उड़ै। सुनो, के स्याणा? सोमबीर, तमन्ना। भाई। रोहित। रोहित। रोहित भाई। भाई। अरे तने के करे? भाई। खड़ा हो। खुशी किसी हो? के भाई? पानी कुछ कर। रोहित। हाथ मत लगाओ। मैं भाई तो दे रहा सारे। खुशी, संभाल अपने आप ने। क्या संभालता मैं? अरे रोहित। मिल गई अभी तो शांति तुमने। अरे बेटा, तेरे दे दिया सब किमे ताल पे। हाथ मत लगाओ। मैं क्या करूँगा, कित जाऊँगा, ये भी मरूँगा भाई रे। भाई। इतना जुल्म हो गया रे मेरे गेली तो। बाबू। जिंदगी मार दिया भाई पूरे। बेटा, एक काम कर खुशी। इन सारा ने पुलिस में पकड़ा दे बेटा। इनके रिपोर्ट लिखा दे यार, फोन करते ही पे आ जाए पुलिस। बाबू, पुलिस में भी मैं भेजूंगी। मेरे भाई का बदला भी तो लेना है। मार दिया तुमने ही, मिल गई होगी शांति। रोहित, थारा हाथ में। खुशी, हमने कोनी बेरा था यो न्यू कर ज्यागा। ये बेरा लग गया, ये देख लिया। बाबू, हाँ तो बहुत बड़ी गलती हुई है। ए, गलती तो मेरा भाई आ जाएगा के? खुशी, माफ कर दे। खुशी, गलती होगी, माफ कर दे। मन्ने ना चाहिए थारी माफी। हाथ मत लगा कोई सा, आराम तै समझा दिया बाद में। दूर हो जाओ म्हारी नजर से। अरे बेटा, फोन करे ना, क्या ही बाट देखे, पुलिस आपे ले जाएगी इनने। खुशी, एक बार सुन तो ले। क्या सुनूं थारी? पूरी जिंदगी थारी सुनी हमने। और आज उसका नतीजा देखो, मेरा भाई जमीन पर मरा पड़ा है। बेटा, ज्यादा वार ना लगा ले, पुलिस ने बुला फटाफट, इनने आपे बेरा पाट जाएगा। Hello, police. खुशी, या तो अपने घर की बात सै, बैठ के सुलझा लेंगे। पुलिस ने क्यों बुलाओ? घर की बात है या? मेरा भाई तुमने जमीन पे लिटा दिया, या घर की बात रहगी? पहला भी घर की बात थी, मैं तुमने जीते जी कदे माफ नहीं करूंगी। बेबे, एक बार सोच ले। ई बेबे दी की के? अरे बेबे सोचण की कहो के? अरे बराबर की बाजू टूट गई, तुमने शर्म कोनी आती के बेशर्मो? शर्म होवे तो बेटा, इसा काम म्हारे गेली थोड़ी करे। शुरू तै म्हारे पे इतने अत्याचार करे इनने। इनकै शांति मिल गई, यो मर गया, इसके बाटे की सारी जमीन इननै मिल गई। राखो, खुश रहो तुम भी। और आज मन्नै शर्म आवै कि कदे इन हाथां पे मन्नै राखी बांधी थी। तो बेबे, म्हाम भी तो तेरे भाई हैं ना। भाई ए कोन्या दिखे थमनै। के बात होगी जी, किसने फोन करया था? ना जी, किसे ने कोनी करया फोन। किसे ने क्यों ना करया? मन्नै करया था। यो मेरा भाई है और इन सारां ने मिलकर मार दिया। ना जी, ऐसी तो कोई बात कोन्या। झूठ क्यों बोलै भाभी इब? क्या बात है जी, बिल्कुल। इन्नै च्यारुआं ने मार के टांग दिया मेरा बेटा। हमने कोनी मारा जी, आप ए मरया है। आपे क्यों मरया है? हमने मारे सै? बाबू। साहब, आपकै आगै हाथ जोड़ूं हूँ। इन्नै उरै तै ले जाओ। जिंदगी भर जेल में तै नहीं लिकड़ै ये। इतने अत्याचार करे इनने च्यारुआं ने म्हारे पे। बाबू, के करे हो? बाबू, भाई सब खत्म हो गए इब। हम थारे कुछ नहीं लागते। हाँ सर, आपकै आगै हाथ जोड़ूं मैं, इन चारों नै ले जाओ उरै तै। चलो भाई, तुम पुलिस स्टेशन चलो। बाबू, चलो। बाबू, बेबे, बेबे। बाबू, ले जाओ आड़ै तै। बाबू, चलो, शक्ल ना दिखाओ हमने। खुशी, एक बार सोच ले, बाबू कानी तो देख ले, कौन संभालेगा थमनै? हम चारों जेल में चले गए तो। मेरा भाई मर गया, हम भी मर जाएंगे, देश खाली थोड़ी ना है, पर थारे बरगे गुन्हेगारां नै सजा मिलनी जरूरी है। चलो, थाने में चाल के दियो सफाई। चलो, टाइम पास मत करो, आगे हो। भाई। अरे बेटा, खोल बाबू तेरे। तू बता, तेरी भाई, सारी टेंशन खत्म कर दूंगा तेरी, कर दी टेंशन खत्म। हम क्यां कै सहारै लागांगे भाई? भाई, मन्नै कौन पढ़ावेगा? अरे। और मेरा सपना पूरा कौन करेगा? और मेरा सपना पूरा हो भी गया तो उसको तो इब कोई मोल ए कोनी। इब तू है भी ना मेरी जिंदगी में भाई। बाबू, बाबू। उंगली पकड़ के जिसने चलना तुझे सिखाया, गीले में सो के जिसने सूखे में तुझे सुलाया, क्यों उनको दुख पहुँचाए, क्यों उनको दुख पहुँचाए।